नमस्कार प्रणाम। हम है गीतकार अर्जुन शर्मा और आज हमारे एगो गीत बहुत अच्छा रिलीज भेल बा डंका हिट से। बहुत बेजोड़ गाना और व्यू बहुत अच्छा भागता और चूंकि धुन पर भी बा तो उसे कौन दिक्कत नहीं है। भागता नु बगले से नु मतलब बा बाजला से मतलब बा भागी तबे नु बाजी अब भागता नहीं बाजी तो का कर मेहनत तो हमनी के जारी बा करते रहना है, आगे बढ़ते रहना है। जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। ताई हम मिलवाओ तनी वो गीत के गायक से रविराज से। नमस्कार प्रणाम। हम हैं गायक रविराज, लोक गायक रविराज। और आज बहुत खुशी के बात बाटे कि फिर हमरा साथे बड़ भैया आदरणीय अर्जुन शर्मा जी जुड़ल बानी और ये चैनल हटे उहे के चैनल है। तो आज हमने के कुछ रिकॉर्डिंग रहल हटे तो रिकॉर्डिंग करतन जा। और सबसे पहले और वह सबके बता देवल चाहतनी कि आज डंका म्यूजिक हिट से ए राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोर और रिलीज भइल बाटे और जेके रउआ सब बहुत अच्छा प्यार दुलार दे रहल बानी तनी। लेकिन सुनो ना तनी गा के सुना दो। हाँ तो रउआ सबके सुनाओ तनी। गाना कुछ ऐसे बा। साड़ी सरकाई देला फोड़ देला चूड़िया हमारा के कैला मजबूर हो अपना में हार से प्यार कैसे कैल जाला तहारा ना बाटे पियालूर हो। यहाँ कहीं सोनू राव जी यहाँ के रिकॉर्डिंग कैले बानी। आगे वाला नहीं गो तो बथता माथा उपाट देला बाथा ए राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोर ए राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोर ए राजा जाके सूती बहरिया। ई गाना आइल बा हमनी के बहुत बढ़िया बा और बहुत अच्छा रिस्पांस मिलता है। इस हमनी के कहनी तनी वीडियो बना ली और सबके अपडेट दे दी ऐसे रो सब आशीर्वाद देम तब न आगे बढ़े हमनी के। बिल्कुल सर्च मार के सुनी बहुत बढ़िया बा, अच्छा व्यू भी जाता। और सबसे बड़ बात की ना सुने तो पाप लाई काहे से इतना हाथ जोड़ के रिक्वेस्ट करता है हमनी के गाना सुनी लो। और सबसे बड़ बात बाटे कि जौना चैनल पे रहुआ देखा तनी अगर ये चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो तुरंत सब्सक्राइब करें और बेल आइकन प्रेस करें ताकि हमनी के जितना भी वीडियो होके जितना भी अपडेट होके सबसे पहले पहुँचे रहुआ तक वीडियो मिलत रहे। ठीक बा गाना आवत रही या कमर हिलत रही बाजत रही डांस कर दे घूमत रह जाए। प्रणाम नमस्कार जय हो। नमस्कार।